Chale, I'm done with my part. So now I would like to request Mr. Saud Sadiq to come up front and share his invaluable thoughts with us. Thank you. Jazakallah. Mr. Saud Sadiq, kindly stage pe tashrif lein. Jazakallah. Assalamu alaikum. First of all, I want to thank to all of you and please come here. My very talented, very much talented اور ایون کہ میں یہ یوں کہوں کہ ایسا ٹیلنٹ جو مجھے اپنی زندگی میں اگر میں ٹپس پہ نام لینا چاہوں، ٹپس انگلیوں کے اوپر نام لینا چاہوں تو شاید وہ انگلیوں پہ نام بھی پورے نہیں ہوں گے کہ جو مجھے اپنی زندگی میں جن لوگوں میں جو ٹیلنٹ خدا کا خاص تحفہ جس کے اوپر اللہ کی مدد سے وہ چاہیں تو دنیا فتح کر سکتے ہیں، جو مجھے اس کے اندر نظر آیا تو میں یہ چاہتا ہوں کہ جو میں اس کے اندر دیکھا اور پھر اس کو دیکھتے ہوئے تو آج میں نے پرفارم کیا، جونیئر پریزنٹیشن دی آج، اور مزے کی بات یہ ہے اس میں کچھ میرا نہیں جنہوں نے آج کیا ہے، اس میں کچھ میرا نہیں ہے. میں نے جسٹ کو یہ کہا تھا یار آپ کی جو بھی آج تک کی انڈرسٹینڈنگ ہے سکسیس موٹیویٹرز کے حوالے سے اینڈ جو کچھ بھی آپ کی اچیومنٹس ہیں جسٹ ان کا ایک گلمپس، ایک جھلک آنی چاہیے ان کو، ٹھیک ہے، تو تاکہ ان سب کو پتہ چلے کہ ان سب کو مین کہ ویسے تو بہت سو کو پتہ ہے لیکن جو ہماری چونکہ لیڈیز نیو آئی ہیں ہمارے پاس اوپر بیٹھی ہیں تو ان کو یہ پتہ چلے کہ جب خدا کا کرم ہوتا ہے، جب خدا کا دیا ہوا گفٹ جب وہ چھلکتا ہے، جب وہ اپنا آپ دکھاتا ہے، جسے اقبال کہتے ہیں عشق جب سکھاتا ہے آداب خود آگاہی، سیلف اویئرنس، سیلف ڈسکوری، عشق جب سکھاتا ہے آداب خود آگاہی تو پھر کھلتے ہیں غلاموں پہ، کھلتے ہیں غلاموں پہ. وہ خود بتا چکا ہے کہ کل تک میرے کل کیا تھا پیسہ جو دنیا سے سیکھا ہوا تھا اسی کے گرد سوچیں کہ امتی تھی، اور آج خدا کا کرم یہ ہے کہ بڑے جنہوں نے نام نہیں ہے اس کمپنی کا، میں جانتا ہوں کس کمپنی نے ان کو آفر کی تھی، پاکستان کے تھمز میں وہ کمپنی آتی ہے، ان کا نام دنیا میں بکتا ہے، اس کے ہیڈز کی طرف اس کو آفر آئی تھی اور بڑی ہینڈسم پیکج کی آفر تھی، تو جو دنیا نے سکھایا تھا آج کو چھوڑ دیا. اور جب اقبال کہتے ہیں عشق جب سکھاتا ہے آداب خودآگاہی تو پھر کھلتے ہیں غلاموں پہ، کل تک سلیوری آف دا سسٹم، سلیو آف دا یونیورس، کھلتے ہیں پھر غلاموں پہ اسرار بید، سیکرٹس آف شہنشاہی راج. اور شہنشاہی ایک لفظ ہے کوئی اس کو پار نہیں سکتا. کب تک کب تک کب تک کب تک؟ جب تک بھیگے نہ تھے کوئی جانتا نہ تھا. میرے آقا آپ نے خرید کر، آپ ہی نے خریدا تھا، آپ ہی نے خریدا تھا تو پھر ابو قحافہ کا بیٹا ابو بکر صدیق رضی اللہ عنہ بن گئے جن پہ فرشتے نازل ہوتے تھے، فرشتوں کی اسلامیہ رب کی طرف سے آتی تھی. جب وہ بکے تو پھر ایسی شہنشاہی ملی جو نہیں ملی. پھر آپ ہی کے آگے بکے تھے وہ جسے ان کے باپ نے کہا تھا عمر تم بڑے ہو کے کیا کرو گے اور تم تو ایک بچے چرواہے بھی نہیں ہو. وہی عمر جب اس بارگاہ سے فیض ملا تو وہی آنسوں کی برسات میں التجا کرتا ہے کہ میں وہ ہوں جس میں باپ نے دھتکار دیا تھا، جس نے کہا تھا تم بکریاں بھی چرانے کے قابل نہیں ہو. جب میرے سرکار نے کرم کیا تو پھر آج کتنے لاکھ مربع میل پہ عمر کی حکومت ہے. تو میں یہ چاہتا ہوں جو اقبال نے کہا نا غلاموں پہ اسرار شہنشاہی، وہ شہنشاہی لفظ بن جاتا ہے جب تک کہ خیرات اس بارگاہ سے نہ آئے، جب تک کہ فیض اس بارگاہ سے نہ آئے. اوکے، تو میں یہ کہنا چاہتا ہوں میں بڑا تھینکفل ہوں جناب اس کا کہ اس نے نو ڈاؤٹ ٹیلنٹ ہر ایک میں ہوتا ہے، ٹیلنٹ ہر ایک میں ہوتا ہے، پیدائش بعد میں ہوتی ہے، ٹیلنٹ پہلے گفٹ کیا جاتا ہے. ہر انسان جس کا سانس چلتا ہے وہ پہلے ٹیلنٹ لیتا ہے پھر سانس چلاتا ہے. جان پائے یا نہ پائے یہ اسی خوش قسمتی یا
बदवक्ती, मगर उस टैलेंट की कीमत हर कोई नहीं दे पाता, उसको नर्चर करने की, ग्रो कराने की कीमत हर कोई नहीं दे पाता। हर कोई गुलामी का पटा ऐसे गले में डालना कि दुनिया अट्रैक्शन दे टैक्सीज की, जिस पे दूसरी दुनिया को बिकना सिखाया गया है, वो उसको छोड़ दे और क्या चाहे, नहीं मजीद गरम, मजीद गुलामी, मजीद गरम, मजीद गुलामी। क्यों क्यों क्यों? सबको मेरा सलाम। अब जब जाग चुका है तब, जब वो भेद पा चुका है तब, सबको मेरा सलाम। आका आपको देखने के बाद अब क्या किसी से काम, अब क्या किसी से काम, अब क्या किसी से काम, आका आपको देखने के बाद। क्यों क्यों? मैं बताता हूँ आपको। आज दुनिया लॉज ऑफ नेचर्स की बात करती है, साइंस लॉज ऑफ नेचर्स की बात करती है, साइंस रियलिटीज की बात करती है, फैक्ट्स की बात करती है, साइंस स्टडीज की बात करती है, रिसर्च स्टडीज की बात करती है। ओ भाई, वो तुम सारे पैंडे के बाद जहां पहुंचते हो, उसका सवाल तो हमें पता कर दिया गया। क्या? लक़द खलक़नल इंसान फी अहसन तक़वीम। हमने कौन कह रहा है? लक़द खलक़नल, खलक कर दिया, लक़द खलक़नल इंसान को फी अहसन तक़वीम, बेस्ट ऑफ द बेस्ट, बेस्ट ऑफ द बेस्ट मोड के अंदर। क्यों? रूप होंगी इसके अंदर। ओ भाई, अब कहने को ये बंदा है, तो इकबाल क्या कहता है? हाथ है अल्लाह का, बंदा है मोमिन का हाथ। अल्लाहु अकबर। गालिबो कानाफरी कार कुछा का साथ, खाकियो नूरी नहाद। ये खाकना तो बढ़िया मां, मगर इसमें सिफत कौन सी है, शान कौन सी है? नूरी, अल्लाह नूर समावाते व अर्द। खाकियो नूरी नहाद, नूरी सिफतें ट्रेड से लिए बैठा ये बंदा तो है, मगर अब कौन? बंदा है मौला सिफात। अब जहर इसका होगा, फिजियोलॉजी इसकी चलेगी, औला इसका होगा, अंदर से वो बोलेगा कि ये कायनात है। और ये हमें किसने पहुंचाया पैगाम, ये सीक्रेट किसने हमें दिया? वो सीक्रेट के हर सीक्रेट पे शक किया जा सकता है, वो सीक्रेट से जिसपे आज तक कायनात का कोई इंसानी बल्कि साइंस भी शक भी क्रिएट नहीं कर सकी। और ये किसने दिए थे? कुरान की शक्ल में हमें किसने पहुंचाए? ओदा रुतबा ना कोई तोले, ओदा रुतबा ना कोई तोले, केड़ा ओदी रीस करे जिदे मुंह विचों रब बोले। तो जब उस बारगाह में बिके तो फिर खैरात ऐसी जारी हुई, खैरात ऐसी जारी हुई कि गुलामों पे फिर खुलते हैं सारे शहनशाही। तो वो खैरात इसको भी पहुंची। मैं बड़ा ये देखिए, मैं बड़ा अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, मैं इस वक्त बड़ा एनर्जेटिक एंड बड़ा प्राइड फील कर रहा हूँ कि आप सरकार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह से चलने वाली खैरात मेरे समेत हर वो शख्स जिसने खुद को गुलामी में जितना पेश कर दिया, जिसने खुद को गुलामी में जितना पेश कर दिया, जितना शर्त है जितना पेश कर दिया, उस तक वो खैरात पहुंची और वो दुनिया से बेनियाज होना शुरू हो गया। ठीक है, अच्छा कहना ये चाह रहा हूँ, तो मेरी तरफ से तो ये जज्बात हैं। अब आपकी तरफ से कैसे हैं, आपकी क्लैपिंग बताएगी। और इनको भी क्लैपिंग की जरूरत है। और मैं वो बंदा हूँ जो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन पाकिस्तान के अंदर बड़े बड़े ब्रांड्स, मल्टीनेशनल ब्रांड्स के गुरु जो अथॉरिटीज माने जाते हैं, जिन्होंने पाकिस्तान के अंदर बताया सक्सेस कहते किसे हैं, पाकिस्तान के अंदर जीरोस को हीरो बनाया। मैं उनका ब्राइट स्टार, उनका गोल्डन स्टार बन के उनको छोड़ चुका हूँ। और फिर वहां नहीं, फिर मैं दुबई तक जाके दुनिया के कामयाब तरीन अथॉरिटी का सर्टिफाइड उनका भी रंग देखा। मगर मैं सच बताता हूं कि जो जब बारगाह उस बारगाह से खैरात आती है तो फिर ये सारी बातें एक तरफ, उससे उस बारगाह से मिलने वाले फैज़ से छलकने वाला रंग एक तरफ। मैंने उस उम्र में ये रंग नहीं देखा, ये मेरा सच है। मैंने गुरुज की ट्रेनिंग ली और ट्रेनिंग में से हर लेवल के यानी कि छोटे से लेकर बड़ी उम्र के लोगों को ट्रेनिंग लेते देखा और फिर ट्रेनर बनते देखा। इस उम्र में ये रंग मैंने आज तक नहीं देखा। और मजे की बात ये है, वो
मतलब ये तस्लीम करता है, सारा क्रेडिट मुझे देता है, मगर बात यह है कि मैं वही हूँ, मेरी तालीमात भी वही है, मेरा पैगाम भी वही है, और मैं कोई फर्क भी नहीं करता। ये आप लोग गवाह हैं इस बात के, जिस पे मैं मेहनत करता कोई फर्क नहीं करता। मैं अपने और बेगाने की तमीज के बगैर काम करता हूँ। काम बड़ों पे किया, मगर ऐसा रंग जो छलके तो फिर बड़े बड़े पहलवान भी अपनी आंखें नीचे करते हैं। इवन कि इसको प्रोफेसर की तरफ से ऑफर हुई, कोई इसको प्रोफेसर की ऑफर कर देता कि हमारी तरफ से आप ये कैटेगरीज को चलाओ, कुछ यूं कर दो, कुछ यूं कर दो, कुछ यूं कर दो। नामवर लोग आगे सरेंडर होना शुरू हो जाते हैं। ये फैद मैंने नहीं देखा, लिहाजा मेरे जो जज्बात थे, मैं ये चाहूंगा कि खुदा ने इस पे, और मैं आपको बताऊं, मैं जब सीक्रेट देता, लोग सीक्रेट दुनिया से लेते हैं, और भाई सीक्रेट और करम तो खुदा का चलता है। याद रखिएगा, जिसने जिंदगी में कामयाब होना है, जिसने जिंदगी में कामयाब होना है, शर्त क्या है? जिसको खुदा कामयाब कर दे, जिसको खुदा कामयाब कर दे, उसकी कामयाबी को अप्रिशिएट करते हुए उस रंग को खुदा से चाहो तो खुदा तुम्हें भी दे देगा। और अगर किसी की कामयाबी आपकी आंखों में खटकने लग पड़े, आपको चुभने लग पड़े, क्वेश्चन मार्क क्रिएट कर दे, और उसको तो अप्रिशिएट ना करो और चाहो कि इसने क्या किया तो मैं भी करूं तो ऐसा हो जाऊं, याद रखना आप खुदा से बैर ले रहे हो। क्यों? खुदा कहता अल्हम्दुलिल्लाह है रब्बिल आलमीन, और मेरे लिए जो तारीफें जो मैं पालने वाला हूं, तो इसको जो कामयाबी दी उसको खैरात मेरी बारगाह से आई है, वो खैरात तो तुम ना तको, उसको तो तुम ना अप्रिशिएट करो, और चाहो मैं तुम्हें भी खैरात दे दो, ये भूल है फिर, ये भूल है फिर। लिहाजा सिर्फ ज़हनी ही नहीं बल्कि अमली ज़िंदगी में भी बेहतरी लाने के लिए अभी हमारे चैनल को सब्सक्राइब करें और ज़िंदगी बदल देने वाली वीडियोस के नोटिफिकेशंस के लिए अभी बेल आइकन को क्लिक करें। शुक्रिया।